सागरिका ना जाई खोजी पाइलिनी कन्या को मोर अनेक दिन बीती गला केते बड़ होई जीवनी से केते बा मते मने रखिबो मो पाई कांदी हेले मा मु तते भूली पारिनी रे मा ए जन्म तते भूली पारिबिनी हे प्रभु जगन्नाथ तुम्हें ये कौन कल प्रभु ये कौन कल 25 वर्ष काल मते बंधा रखिल प्रजा मानकर निंदा अपंदा सही सारिला परे जहाकु मो खोलरे देल सबुदिन पाई ताकु मो ठारु चढ़ाई नेल जार हाथ धरी सारा जीवन बाट चली थांती सी मो सागरे करिले विश्वासघातकता ताकरी विश्वासघातकता पाई मो जी आत्महत्या करिबि रे बा समुद्र बाहिर से शेष कर देबि रे बा अरे बाबा आत्महत्या करिबि समुद्र बाहिर से शेष कर देबि रे बा तमे पूरी आत्महत्या करूथलो मा आत्महत्या किए को चंडाल तमकु देला बुद्धि मा को चंडाल मा मु गोटे एमिति हत भागेनी नारी छे मु बची थाउ थाउ मो मत्ता सिंदूर को अन्य एक नारी धरिबो सीए गोटे एमिति पिता छे पिता होई कन्या को हत्या करिबे मो मा होई कि परिसहिबी काहे बच्ची कहा पाई बच्ची तुम्हें को मत को मो कथा टिके सुनो मा एई कथारे नाई मा संसार मध्य रे घर करिथिले पत्थर पइले सईबी देखु न मा ए बतकर आगे रे की अछि ना पछरे की अछि बतक तथापि मु पानी रे फासुची मा ए जाय बुड़ी ने तथापि मु सही पारुनी बतक वा सही पारुनी मा तम दुख देखि मध्य मु आउ सही पारुनी बतक कोसला गिरे दुख बळे आसी की कहूची क ए शांते हुई हुई शांत कैसे है नारी शांत कहे किसे चाहूची आत्महत्या करिबा पाई से अन्न के नंदी शांत अम्मा मां मो मां तम मां अम्मा मां महारानी कुमुंदा देवी महारानी तुम्हें मां अरे कहे कि महारानी कहे कि तुम्हें चाहूच आत्महत्या करिबा पाई वा सही पारुनी धन्यवाद मां सही पारुनी वा सही पारुनी अरे मु सेथि पई तो कहूची से राजा चंद्र ध्वजटाकू छाड़ हां छाड़ दे अरे धर्म हर करो देखिबा महारानी शांत भल्लो तुम्हें सब दिन पई फैबो अनेक सुख शांति खाली सुख परे सुख जमा दुख आसीबो ओ महारानी ए रानी हंसपुर टारे मो हेबी राजा आपण तो हेबे ओ तुम्हें हेबो मोर महारानी मां प्रस्ताव भल्लो आसो महारानी कथा अरे मां ताको कथा न होला नाही मो कथा टिके सुन ए शांता मोर भारी बढ़िया लोक से राजा आपण रानी मंत्री पद काहे खाली पड़िबो चुप करो मु कहिवाटा भूल हेला एबे मु ठीक चढ़ी गली सदिन मो कन्या को हत्या करी मिथ्या कहिथिर ताकई नामरे तुम एडे चंडाल निष्ठुर हाथ महारानी हेलो साबुरी मुलारे मात्र तुमको और तुम्हारा से राजा सिंहासन टाको पाइबा पाइबे कोना एपरी खेल खेली रानी आज मध्य तुते छाड़ीबिनी
ଆଜି ମଧ୍ୟ ତୋତେ ଠେଲି ଦେବି ମୁଁ ଅଛି ଜମା ସେଇ ଅନ୍ଧକାର ମଧ୍ୟ ଗୋବର କଥା ହେଲେ ମୁଁ ଚଳିବ ମଧ୍ୟ ତୁମମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ିବିନି ରାଜାଙ୍କ ନିକଟକୁ ଯାଇ ସବୁ ସତ କହିଦେବି ସେ ତୁମରେ କୋଠଦଣ୍ଡ ଶାନ୍ତେ ରାଜାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବେ ଶୀଘ୍ର ଧରନ୍ତୁ ନେଇଯିବା କୁଡ଼ିଆ ମହାରାଣୀ ମୁଁ ତୋତେ ଭଲରେ କହୁଛି ଚାଲିଆ ମୋହର କଥା ମାନିଛ ମହାରାଣୀ ତୁମକୁ ଛାଡ଼ିବିନି ଜମା ଶୁଣ ରାଜାଙ୍କ ନିକଟକୁ ଯାଇ ସବୁ ସତ କହିଦେବି ସବୁ କହିଦେବେ ଶାନ୍ତେ ଧର ଆମେ ଥରେ ଏତେ ସାହସ ପୁଣି ମତେ ଆସି ପାଥର ମାରିଛ ତତେ ଆଜି ଛାଡ଼ିବେନି ତତେ ଆଜି ତମେ ଭାରି ଭଲ ଲାଗିଲ ତମେ ରାଣୀ କଥା ବୁଝ ସବଳ ପିଲା କଥା ମୁଁ ବୁଝୁଛି ଧନ୍ୟବାଦ ସିଂ ହାତ ଛାଡୁଛି ରେ ତୋ ପାଦ ତଳେ ପଡୁଛି ତୁ ଆମକୁ ଛାଡ଼ିଦେ ଧନ୍ୟବାଦ ସିଂ ଛାଡ଼ିଦେ ମହାରାଣୀ હવે तुम्हारी मालक भाई भाजीमती का गुड़ाक सब बमधार हो जाए फिर सही पड़ी भाजीमती को तक बमधार बन जाए तो ताजी मारी देवी बमधार सोन रथिरो बिकट
ଏ ମୂର୍ଖ ପାଦ ଚଟା କୁକୁର ମା କ୍ଷମା ଭିକ୍ଷା ଆବେ ମା କ୍ଷମା ତମ ଚମଡ଼ା ଗୋଧି ଚମଡ଼ା ହେଇଥିବ ଯୋଉ ମାଡ଼ କି ମୁଁ ମରି ସାରିଥିଲି 3 ଥର ତମେ ମାଡ଼ ଖାଇଲେ ମୁଁ କାହାକୁ କହିବିନି ତମ ମୁଣ୍ଡ ଛୁଁଛି ମୁଁ ବୁଝୁଛି ଭଲ ପିଲା ହେଇଥିବ ବାଡ଼େଇ ଦେଲା ରାଗ ତୁ ଯାତ୍ରା ବାହୁବଳୀରେ ଅଛୁ ବାହୁବଳୀ ତ ବାହୁବଳୀ ପିଲା ରହିବା ଦରକାର ଆଉ ମାହଲ ମାଣ୍ଡା ଶାନ୍ତେ ମୁଁ ଭାବିଥିଲି ଭଲ ପିଲା ପିଲାଟା ସେଟା ଛତରା ପିଲା ହେଇଥିବ ମୁଁ ତ କିଛି କହିନି କହିଲି ବାହୁବଳୀ ଭଳିଆ ଚେହେରା ମାହଲ ମାଣ୍ଡା କ'ଣ ଗୋଟେ ଭାବିକି ଚାପଡ଼ା ହଁ ମାଇଲା ଯଦି ମାଇଲା ମୁଁ ମାଡ଼ ଖାଇଲା ବେଳେ ଆପଣ ଦେଖିଛନ୍ତି ନା ତମ ଆଖି ତ ଫୁଟି ଯାଇଛି ତମେ କ'ଣ ଦେଖିପାରୁଛ ନା କ'ଣ ତଥାପି ମୁଁ ତାକୁ ବୁଝାଉଛି ଯାହା ହେଲା ହେଲା ତାର ତ କିଛି ଗୋଟେ ସମାଧାନ କରିବା ତମେ କ'ଣଟେ କରିଦେଇଛ କି କ'ଣ କରୁଛ ଆରେ ବା ତୁ ଭଲ ପିଲା ହେଇଥିବୁ ସାନ୍ତେ ମୋର କ'ଣ କଲେ ତାଙ୍କୁ ପଣ୍ଡା ପଢ଼ିବ ଭଳିଆ ମାଡ଼ ମୁଁ ବା କ'ଣଟେ ତୋତେ ପଚାରିଦେଲି ଯେ ମୋତେ 2-4 ଚାପଡ଼ା ମାଇଲୁ ମୋର ଦୁଃଖ ନାହିଁ କହ କ'ଣ କରିବା ଭୁଲ ଗୋଟେ ହେଇଯାଇଛି ଭୁଲ ଯାଇଛି ତାର ସମାଧାନ ହବ ତୁ ଯଦି ନ କରିବୁ ମୁଁ କରିବି ତୁ ଦେଖିବି ଏବେ ମୁଁ ଛୋଟ ଲୋକ ନା ଛୋଟ ଲୋକ ତୁ ପୁଣି ମୋତେ ଉପଦେଶ ଦେବୁ ତୁ ପ୍ରକୃତ ଗୌଡ଼ ପିଲା ହରେ ପୁଅ ସିଧାରେ ମାଇଲୁ ଗୋଟେ ନମ୍ବେଇ କୁଆଡ଼େ ଛାଡ଼ିଦେଲୁ ରେ କୋଉଠି ବାଜୁଛି ତୁ ଜାଣିପାରୁଛୁ ନା ନାହିଁ ଅଭଦ୍ରଟା କିରେ ତୁ ଏମିତି କ'ଣ ମାଡ଼ ଠେଙ୍ଗା ତୋର ଗୋଟେ ପଟୁ ମୋଟା ଗୋଟେ ପଟୁ ସରୁଆ ହେଇଗଲାଣି ନା ଲମ୍ବା ଅଛି ତ ଚଳିବ ବା ମୋତେ କାହିଁ ମାଇଲୁ ମୁଁ କ'ଣ କରୁଥିଲି ମୁଁ ବସି ଠିଆ ହେଇକି ଦେଖୁଥିଲି ଶାନ୍ତେ କ'ଣ କରୁଥିଲି ତାଙ୍କୁ ତ ଏତେ ମାଇଲୁନି ତ ଶାନ୍ତ କ୍ଷମା ମାଗିବ କିଏ ଶାନ୍ତ ମାଗିବି ମୋତେ କାହିଁ କହୁଛୁ ତାଙ୍କୁ କହୁନୁ ଡର ଲାଗୁଛି ନାଇଁ ଶାନ୍ତ ବତକ ଆପଣ କ୍ଷମା ମାଗନ୍ତୁ ମୋର ଆଉ କିଛି କାମ କରିବନି ଆରେ ଏଠାରେ ଆମେ ମାଡ଼ ଖାଇଛୁ ବୋଲି ତୁ କାହାରି ଆଗରେ କହିବୁନି ତମ ମୁଣ୍ଡ ଛୁଁଛି ତମେ ମାଡ଼ ଖାଇଛ ବୋଲି ମୁଁ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁଲା କୋଉଟା ଛୁଇଁଲି ତମେ ମାଡ଼ ଖାଇଛ ବୋଲି ସେ ଗୌଡ଼ ଟୋକା ଏଠାରେ ଆମକୁ ଛାଡ଼ିବନି କାହାକୁ ଛାଡ଼ିବନି ତତେ ମୋତେ ତମେ କ୍ଷମା ମାଗୁନ ତମକୁ ଛାଡ଼ିଦେବ ମୁଁ ପଳେଇବି ଡିଆ ମାରିକି ମୁଁ ସେଥିପାଇଁ କହୁଛି ତୁ ମୋ ପାଇଁ ଟିକେ ମାଗିଦେଲେ ହନ୍ତାନି ମୁଁ ମାଗିବି କାଲିଠୁ କହିଲେ ଆଜି କ'ଣ କହୁଛ ବାରେ ଆମ ଶାନ୍ତ ଜନ୍ମ ଗାଲୁଆ ହେ ଶଳା ଜମା ଭୁଲ ମାଗିବନି ତୁ ଯାହା କରିବା କଥା କରି ମୁଁ ବସିକି ଦେଖୁଛି ମୁଁ ମାଗିବି ମୁଁ କ'ଣ ଭୁଲ କରୁଛି ମୁଁ କାହିଁ ମାଗିବି ମୁଁ ମାଗିବାର କଥା କହୁନି ତୋ ଶାନ୍ତ କଥା ମୁଁ ପରେ ବୁଝିବି ଏବେ ବୁଝୁନ ତୋତେ ମାରିଦେବି ମୁଁ ମୋତେ ମାରିବୁ ତୁ ମରିବୁ ମୁଁ ମଲେ ତ ମାଇପରେ ଗୌଡ଼ ତୁ ଛାଡ଼ିଦେ ବତକକୁ ଛାଡ଼ିଦେ ମୁଁ ମାଗିବି କ୍ଷମା ଭିକ୍ଷା ମାଗିବି ମୁଁ ମାଗିବି ମହାରାଣୀ ମୋତେ ଥରକ ପାଇଁ କ୍ଷମା କରିଦିଅ ମହାରାଣୀ ମୋତେ ଥରକ ପାଇଁ ଶାନ୍ତେ ସକାଳୁ ମା ଚା ଦେଲେ ଘରେ ଚିନି ଅଛି ଦାନ୍ତ ଘଷିକି ସାଥେଇକି ପିଇବା ଚଣ୍ଡଳ ଆଉ ଦିନେ ନ କରିବୁ ନାରୀ ଅତ୍ୟାଚାର ତୁ ଶଳା କାହିଁକି ଆସିଲୁ ତୁ ଶଳା ଚାଲି ଯାଉନୁ ତତେ ହାଣିବି ତୋ ମାଇପକୁ ରଖିବି ଶଳା ଚୋର ମୁହାଁ ଗୁହ ଖିଆ କାଉ କହୁଛୁ ତତେ କହୁଛି ମାନେ ତତେ ନାହିଁ ପରିହାସ କରୁଛୁ ମୋତେ କହୁଛୁ ବାପା ମୁଁ ତତେ ବାପା
प्रकृत तू गौड़ पिला एबे जाइली तो मारू। अच्छा बापा तुमर को गोड़े गोपपुरिया मथुरा सोलिया कालेंदिया मिटिमिटिया किटिकिटिया बारीपटिया दांडपटिया तू गाय चरुचु ना घुसुरी नहीं गाय ना षंढ गाय मिले तो षंढ थे बापा दीटा मेंढी रखुन भल बंचिबा को चाहूछु जदी माग क्षमा भिक्षा कि मागियो पाद धरी क्षमा भिक्षा माग का पाद करे तो पाद क्या धरी साला गोबर लगी तो माँ मालो माँ मो चंद्रबदनी कमल हसिनी माँ मु तोरी बत कलु तो पोखर कोद बुड़ी की गेंडा कोचा झिमिखाड़ी कौ मानला चेंग गड़ी सब जमा खाइनी माँ आज छादे पद्म मो बाहागर भोजी खाइजु नाक पटे बंद करके पाटी पटे पवन जाउछि कि नागियो जे भल लागला दे सुसाड़ी दे तू सुसाड़ी बिन तो दांत अबे चली जा पपी ओकेनी जा अबे जावे अबे चली जाओ कुकुर सकाळे भाई लगे कुआडे गने रे तो माई बाबा खो जाउ आय मूर्ख तो माई बाबा करिए लगे ठेंगा तो ठेंगा तो मोर ठेंगा लंबा काढ़ी भी तू देख तो साली अच्छे ना अबे चली जा निर्लज खुंटी रे मु बहुत बाबू तू हमको बंचई देलु बाबू बंचई देलु नहीं नहीं रे माँ मु एठा कसुनु थली बाबू मते परा से कालिया महापुरु पठेला बाबू तमे जमारु चिंता करनी से पापी माने चली गलेनी बाबू तमे एबे निश्चिंत रहो बाबू निश्चिंत रहो माँ वो सब करी रे माँ से कुकुर कथा को विश्वास करी आज मु निजर सर्वनाश कर देछि रे माँ सर्वनाश कर देछि नहीं माँ तो तू नहीं कान मुई तो के रक्षा करीबी माँ मुई तो के रक्षा करीबी चल माँ जीवा हमर पतर कुड़िया के तू किए रे माँ तो देखले लाଗୁଛି काले मो निजर कहरे माँ तू किए सागरिका ए कौन करे रे माँ तू मो सागरिका कहरे माँ तू मो सागरिका नहीं माँ मुई सबर कने आछि ना मुई तो के रक्षा करीबी ई चाल माँ हमर पतर कुड़िया के चल रे माँ